खीसे बरत हमर बतावा का कबे के हमर लइकवा गइल बा बतावा के दूध मांगे वो अभी तक से आइल ना आय एगो हमरा अलगे होने खीसे बरत होकर से हमरा 4 दिन से लड़ाई चलत ते फलानवा बोसे तनी मांगा तनी कुछ खाए के ना मुंह खोल के त ओकर से निकलत नहीं खे हमरा घर जैसे ही बोली ना मुर्गा चाहे मछरी तो सुंघत आ जला सन ओकर बाल बच्चा कटोरी कुल लेके धड़धड़ैले घुसत हमरा घर में हम सोची ना कवड़िए बंद कर दी ताला बाकी का करे वही टाइम पे हमर मर्दा ना घुस जाला ने तो देवे के पड़ेला। मम्मी रे हां का बोल बेटा दूध ना लेला मम्मी रे कहता ना का दूध ना मिलल ना कहता ना कि अबे नहीं खे दूध डेली पे मल चल गइल बा। अच्छा के करे लगे गई रहा बड़का पापा कहत रहा ना कि अबे नहीं खे दूध गइल बा मल डेली पे। हाय रे दैया पागल अरे लइका बड़का बाबा लागे ना विदा कर ले है तार के हम ये जब करिया करिया पोशाक पहनले रहलन जब भूत लेखा ना लागेलन हां उनकरा से ना कल है मांग के लेके आई के उ दे दिन तारा के तू चल तो तारे बड़का बाबूजी तोरे उनकर लगे कहां से हां अच्छा जात हूं तो हां जा अब अरे मर सोना हाय हो दादा रे दादा हमार रात भर बकरी सूते नहीं के दे तो चूर चूर काटत रहती है लागत न हमारा बकरी में ना उरुस पड़ गई बड़ा सा ऐसे न ऐसे इतना के साफ सुथरा नहीं कर एक साफ सुथरा करब कब जब पोखरे में ले जाए तब हमारा लागत न कि ये हमार धनिया हमारा जरी सुत सुत जना था हमारा में के ढीलवा तोहरा में पड़ गई बड़ा सा तोहरा में के ढीलवा हमारा में पड़ गई बड़ा सा तो एगो बात बा पक्का मगर का करब ये एकरा हमारा भी ना रह जाला हम एकरा भी ना रह जाई ना खाई नहीं जा संगाई आवे नहीं जा संगाई सुते नहीं जा ए बाबा दूध दा खुश रह कहाँ रे दूध ह हां दूध दा दूध ह हां पगल आए हो का ए नाती हमारा के दूध नहीं खे मम्मी कहले है ना ए जे दूध मिलला जा मांग के लिया करे ससुरा जना था हम भट्टी खुलल बा का रे दूध के कारखाना हां कौन कला से सरवा सोर कइले बारे हमर मम्मी कहले है तो मम्मी के कह दिए ना हाथवा डाल के हिड़ दे जो ससुरा कहेंगे हमारा के नहीं खे दूध नहीं खेत है बकरी के करिया ये हमार हिया ए मिल दा तंची हिमाले हां अरे साला कह के नहीं खेला कतरे बिसो गइल बिया जा बाबू रे ही राजा जा नहीं तो थबड़िया दे तू ससुर शरारत करतला जबरदस्ती लिया जाना तो ससुर कह का प्रधानमंत्री है बिहार के वैसे मांगत है कि हमार माई कहले ही जान पहचान पता नहीं के करा घर के ही ओ समझ गई ये हमारा बाबा नहीं और दादा दादा हाँ तो पावरफुल में रह लेना ऐसे कि चल तन के मैदान होकर आई एक जरा ये समझी रही फटक दी बाप रे हमर लइका गइल बा दूध लाबे हैं तन सोचा तन केकरा फटकी तन चूरा कुटा जा आ लइका हम खूब खाइल जी दूध चूरा बड़ा बड़ा लइका मन पसंदीदा चीज है ना ओकर के 1 किलो आइत ना त हम सोचले बानी कोकरा के जमा के दही बनैती फिर से गुड़ के भेली बना दे का कितना कचड़ा निकलत दादा मम्मी रे आगे लगा दूध हवा नहीं खस ले लइका बा बाबा ना खूब मरना पटक पटक के हो जे आ तारा गाड़ी देते हैं कोना तारा के मरहन खूब आ ओइ जे मरना खूब है छिला गेल बा देखला और माई के नाम ना देला रा के माई मंगलिया दैनी अब की कहत न के मंगल है मार मुंकर मइयो के लोटा लोटा ओए ऐसे करो पापा हां तोरा के हां हमर लइका के इतना हिम्मत कैसे भइल बाबा के कहे के मारा में तोर मइवा के तोरो के मार देला हां और दूध ना देला ना ना कटोरी छीन के फेंक देना है कटोरी छीन के फेंक देला त ना मजाल उ जाना त नहीं के हम कतना बानी महाला के कतना हाथ लड़ाकी रहनी है बारवा नोचना खूब तार हां उहरे मोर लइका के कितना मरले बस धुई बाबा ओ हम ना सु हम रहल लेके जाते चल तो तरी चल चल कैसे मार दो सोकर मार को कर का पीठ लाल कर दे ओकरा तना मजाल के मोर लइका के मार देला सा हमरो के कहत मारे के आ हम हई सबन के मार मार के लटा के पलार देबी ना हमारा के उ मारी चल अभी पाला नहीं के पड़लो के तू बता दी तनी कहां बड़ चल चल त हमर लइका के कैसे मार देला ए जी तो नहीं खाऊंगा मम्मी ऐ जगह पर हराने हां ए जे मरना पटक के ओए रे हमर बच्चावा के बतावा के
मिलते आए ही तो लड़का पे हाथ छोड़ देलन। बताओ कि साधु संत बताओ बच्चा का आशीर्वाद देल जाला तो मारो तड़ा ने आए। ए मम्मी रे हिंकर बकरिया ले ले हिंकर या बबे के बकरिया ह हां ओरे मोर लड़का जियो का दिमाग देलस ठीक कहता। बतावा कि हमर लड़का पे हाथ छोड़े बा ओकरा पता नहीं के चरनी के लड़का पे हाथ छोड़े ले बा आए। ओकरा तो अब पछतावा होई के खोजत रही पकड़ के कहा आए। चलो बेटा नो अब चले के नो अपन देखो कितना छटपटाई चल। हमर कुटा सुनो गई बताओ न हमरे एगो सोम चिड़ै रहलसिया बकरी साला कहीं कोना के आँखी में धस गई रहलसिया कि चोरा के ले गइल सब ओकरा खातिर खरी आ भूसा हरी काट के रखले बारी आए हो ना त हमर सुना बा भूसा जस के तस बा ये दादा कौन सरवा हितवा ले गइले काहे रोतला हो बाबा आय काहे रोतला का बच्चा हम कही हमर धन लुटा गेल बा बकरी हमर चोरा ले गेल बड़ा सा हमर मम्मी ले गइल बिया घरवा में बनले बिया आय मोमे लगई बिया हाँ। अरे ससुरा कहीं का त तू अभी कौन कहता रे बिना खइले होई आय दादा का बड़ो मत हमारे के नत कहियो ना यो मत बका रे हां हमारे के नत कहियो ठीक बा तोरा के ना कब जो हमारे के रोज दूध दिया और मिठाई खिए हाँ हम तोरा के दूध देबो जो जो हमर बकरी मिलला से ना मतलब बा आयो, बताओ इतना एक पावर हो गई बा आय ठीक है कहती है कि हमर मम्मी के नाम दे दिए एकर मम्मी के नाम डंका चलेला आवत नहीं तोरा के डंका बजावे ओए घरवा कहाँ बाड़ी रे ए पोतवा बताओ न एकर दादी मोर हमर बकरी चोरा के ले जाती है आय कुछ दिन तो और हमार घर द्वार हमार कुटिया में कोनो चीज रखल तो लेके चोरा के भाग जी इतना चोटी हो गइल बे कहाँ बाड़ी रे कौन है पाई में हमर कवाड़ी पे टूट दे सरकार कवाड़िया कैसे त कवाड़ी लगोले बे लोहा के एगो त कवाड़ी कबरिए आय बाप रे बाप साथी सब इतने नियन बोला तली गरज के जना तक बाप रे हम कुछ कहला ही नहीं कि करे हमारे बकरिया लोग कलिया भैंस गरू आय चोरा ले ली है चुरा ले लोई हाँ खबरदार के जो चोटिन कहला हमके खबरदार बोर महला हमके सीधा कहला तू चोटिन बना देला तोरा के वो हमरा द्वार पे आके हाँ तो के करे द्वार पर तू चोरौले वाले तो तोरे द्वार पर नहीं कि दूसरा कोई द्वार पर जाई धा के जीभिया राखी लगा के खींच ले भेत हाँ हमारा हथवा देखा पतवा तनी होश में बोला नहीं तो हम हाथवा डाल के हीड़ दे समझ लू भीड़ कहो तारा शर्म नहीं खेला गए बकरी चोरावो ताड़ू शर्म कोनो बात के शर्म कोनो बात के जब इतने शौक दूध पिए के तो दो चार गो भैंस काहे ना रखे तो ताड़ू आ वो भैंस काहे अपने काहे ना दूध पिया बताऊ आय ढेर नहीं का बोलाते हाँ ढेर का बोलता है नहीं कम बोलता है तनी कम करो जाई हमार द्वार पे बड़ा अरे शेरनी के द्वार पे अरे तो रंगबाजी तो पाकिट में रखा दी रे हमके कहना बा कि हमार बकरी चोरी काहे कैली बकरी हमर लइका गइल बतावा कहानी के दूधवा दे देता तनी सा आधा कटोरी चाहे 1 कटोरी तो घट जाईते रस पी पे के तो का भैंस बोलल जाता दिलौका तो बेबे कल बहेका अरे हमार दूध भैंसा हो कि चाहे वैसा हो कि उसे तोर कौन छाती पाटता हमार ना देवे फाटी ना का फाटी दूसरा के कह के भक्त के पे भगवान के नाम पे लूटा तड़ है आ तू तन बचा के दे ना सकेला आ तू हाय कौन तू छानी पाना ताली तू तो लुटिए ले बाड़ी हमार धन है हां हां बतावा के कतना सीधा बनत ते सीधा दूसरा के होने लूटा त हमरा के कहत के चोरनी है हम लूटा दही तू लुटेरा बाड़ी रे छोटी के कहत के हम तार बकरी चोरे ले बनी के बतावा कह- त के कहता ये कहता हाँ? हम बताई ना तो जमीन से घसक जेबी ऊपर जमीन छोड़ के उड़े लगबी ऊ काहे वो काहे हाँ? तो सपूत्र कहले बेटा ये बाप रे बाप बड़ा बदमाश चोरी करत हमारा रही लड़का अपने बा। को शरीफ के रख देले बाड़ी बतावन इतने शौक रहो लइका के दोनों पी होती तो मोटा ना जैसे गुट्टा होते हां नतिया के हमारा खबरदार के जे फालतू बोल त समझ गेल ना फालतू हमार बकरी देबू के नहीं चल ले अपन बकरी हां तो ही बाहर के खुटा मोजा रख ले बनी चल आजू के बाद ऐसा काम कैलू तो हम 2-4 गो के भक्त के भेज दे टंगवा दे तोरे के कम बोला ना धक्का लोला कुछ दे मजे चल अपन बकरी ले लोला आ रे बकरी दे तनी बाप रे चोरी करत या सीना चोरी